एगो महिला मॉल में बिस्कुट चुराते हुए पकड़ल गईली। जज कहले तू जौन बिस्कुट के पैकेट चुरौले बाड़ू ओमे 10 गो पीस रहे, एही से तारा के 10 दिन के जेल के सजा सुनावल जाता। तभी पति पीछे से चिल्लैले, जज साहब इस साबूदाना के भी पैकेट चुरौले बाड़ी। पठान, हम तारा दुकान से मुर्गी के दाना खरीद ले रहनी है। दुकानदार, तो का भइल, कोनो खराबी बा का? पठान, हाँ 1 महीना हो गई ओकरा के खेत में बोला, अभी तक मुर्गी ना उगल हिय। गांव में आधार कार्ड बनत रहे। कंप्यूटर ऑपरेटर महिला से पूछले, तारा घर वाला के का नाम है? ई कॉलम भरे के बा। महिला बोली, हमरा हियाँ घर वाला के नाम ना लिहल जाला। ऑपरेटर, कुछ तो हिंट द, हम भर देम। महिला बोली, 3 गंजी 3 गंजी। ऑपरेटर चकरा गया। तभी बगल में खड़ा एगो लड़का बोले, 6 गंजी। भाई रसोई में गैस पर कुकर चढ़ा के सेल्फी वाली पोस्ट डालने और लिखले, बीवी मैके गई बड़ी, हमरा चाय बनावे के बा, कुकर में कितना सीटी लगाई? केहू कहलस, कुकर में ऑलरेडी एगो सीटी बा, और कितना लगेब? केहू कहलस, बेवकूफ, चाय कुकर में थोड़ी बनेला, कढ़ाई चढ़ा। एगो बोलस, पहले 2 घंटा चाय पत्ती के भिंगा ले, 2-3 सीटी में काम चल जाई। केहू सुझाव देलस, खिड़की पे जाके सीटी बजा दे, पड़ोसन खुदे दे जाई हन। काका, कमर में दर्द हो गई बा, जरा गुप्ता जी के घर से आयोडेक्स ले आवा। काकी, उ ना दिही लोग, कंजूस हलो। काका, हाँ खानदानी कंजूस हुआ सो साला, पता ना इतना पैसा लेके कहाँ जाइए सा, मर जाइए सा। ऐसा ही ऐसा कर, तू अपना अलमारी में से आपने निकाल लो, दर्द कुछ ज्यादा ही हो गया। लड़की, ई ड्रेस के का कीमत बा? दुकानदार, सिर्फ 5 किस। लड़की, और ई ड्रेस के? दुकानदार, मात्र 10 किस। लड़की, तो दोनों ड्रेस पैक कर दो, बिल हमार दादी दी।